लेकिन एह् समझाओ कन्नै ना, ओह् नंबर ते है थुआढ़े। हां। इं'दे एसएसओ साहब ने करा। ठीक ऐ, ठीक। चलो, ठीक। नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। गल्ल करचो जे करियै बरखा दी, ते तुस सारे वाकफ ओ इस गल्ल कोला कि बरखा ने त्राहिमाम ऐ जेह्ड़ा, ओह् हर इक खित्ते च, हर इक क्षेत्र च, हर इक राज्य च कीते दा ऐ। ते एह्दे थमां कठुआ दे किश इलाके ऐसे न, गल्ल करचो जे करियै मड़ीन ग्रां दी, ते उत्थै बी किश लोकें दे जेह्ड़े खेतर न, ओह् बाढ़ दी चपेट च आई गे। पूरा मसला केह् ऐ, तुं'दे सारें दे समक्ष रखदे होई दस्सां कि बीरवारे गी परतियै जिसलै निक्की निक्की फुहार शुरू होई ही, ते निक्की फुहार उसलै बड्डी बरखा च तब्दील होई। ओह्दे कन्नै कठुए जिले च भारी बरखा होई, जेह्दे कन्नै इक पोल्ट्री फार्म जेह्ड़ा कि गंडेयाल इलाके च हा, ओह्दा जेह्ड़ा छत्त हा, ओह्दा जेह्ड़ा कोठा हा, ओह् डिग्गी पेआ, जेह्दे कन्नै द'ऊं लोकें दी मृत्यु जेह्ड़ी ऐ, ओह् बी होई गेई। दिक्खो, जानी नुकसान बी होएआ। ओह्दे परैंत उज्ज दरेआ दी जेकर एह् गल्ल करचू, ते ओह् उफान पर ऐ। तुसें दक्ख बी दिक्खी लेना कि उज्ज दरेआ कन्नै किस चाल्ली कन्नै बार-बार एह् चेतावनी दित्ती जा करदी ही कि उज्ज दरेआ दे नेड़े नेईं जाओ, ते उज्ज दरेआ दे उफान पर होने गित्तै हून कुतै ना कुतै जेह्ड़ा खतरे दा अंदेशा इस चाल्ली कन्नै बधेआ कि उज्ज दरेआ च बाढ़ बी I, ते बाढ़ कन्नै जेह्ड़ा इक बंद बनाए दा हा, जेह्ड़ा इक रोकने आस्तै इक बांध बनाई दी ही, ओह् बी टुट्टी, जेह्ड़े आस्सै-पास्सै दे ग्राएं पिंडें च जेह्ड़ा पानी ऐ, ओह् चली गेआ। ते ओह्दे शा मड़ीन तसील दे खंदवाल ग्रां च केई लोकें दे खेतर जेह्ड़े न, इस बाढ़ दी चपेट च आई गे न ते लोकें दी फसलां इस वक्त तबाह होइयै रेही न। दिक्खो, सारे लोकें मेह्नत मजदूरी करियै अपनी फसलां लाई दियां ही ते जिसलै कुतै ना कुतै इक प्राकृतिक आपदा जिसलै बिपता पेई जंदी ऐ, ते फ्ही एह् लोक, एह् करसान कुत्थै जान? इं'दे बारै किश ना किश हून प्रशासन गी सोचना चाहिदा। एह्दे अलावा केई लोक ऐसे न जिं'दे घरें तक्कर गी नुकसान पुज्जे दा। कच्चे घर न लोकें दे, गरीबी रेखा कोला बेचारे ना उठी पा दे न, ना बेचारे अपनी जिंदगी च किश करी पा दे न, ते गरीब गरीब होंदा जा करदा ऐ। ते इस चाल्ली कन्नै किश लोकें दे घरें गी बड़ा ज्यादा नुकसान पुज्जेआ। इस नुकसान दा जायजा लैने आस्तै मौके पर मड़ीन दे जेह्ड़े तसीलदार हे, ओह् पुज्जे हे न ते गल्लबात करियै तमाम लोकें दी, जिं'दी फसलें दा नुकसान होएआ, घरें च नुकसान होएआ, उ'नेंगी आश्वासन दित्ता ऐ कि प्रशासन तुं'दे कन्नै ऐ ते तुसेंगी हर चाल्ली दी संभव मदद ऐ जेह्ड़ी, ओह् मुहैया कराने दी पूरी-पूरी कोशट ऐ जेह्ड़ी कीती जाग। दिक्खो, कोशट कन्नै आश्वासन जरूर दित्ते दा ऐ, लेकिन फ्ही बी अ'ऊं बी अनुरोध करगी कि इत्थूं दे जेह्ड़े बसनीक न, मड़ीन ग्रां दे जेह्ड़े बसनीक न, गरीबी रेखा दे थल्ले आंदे न ते इन लोकें दे कोल जमीन ढेरी करियै अपने परिवार दा गुजर बसर करदे न। ते हून इ'यै खंदवाल ग्रां दे लोकें दी गल्ल करां ते एह् ते पानी दी चपेट च ऐ सारा जेह्ड़ा, क्योंकि दिक्खो, इस टाइम फसला दा टैम हा ते किश चिरें च फसलें दी कटाई कटूई शुरू होई जानी ते कुतै ना कुतै इ'नेंगी खामियाजा भुगतना पेआ। ते इं'दे गित्तै किश ना किश प्रशासन गी जरूर सोचना चाहिदा ते सोचने दे परैंत गै इं'दे हित च, इं'दे लाभ आस्तै किश ना किश कार्य करना चाहिदा। में चाहांगी जांदे जांदे इक बारी परतियै तुस एह् दक्ख दिक्खो ते तुस इस बारै केह् सोचदे ओ, कमेंट करियै जरूर दस्सो, क्योंकि बाढ़ कन्नै त्राहिमाम हर चाल्ली, हर जगह दिक्खने गी थ्होआ करदा ऐ ते लोक कुछ ना कुछ नुकसान ऐ जेह्ड़ा चुक्का करदे न। जिन द'ऊं लोकें दी मृत्यु होई ऐ, उं'दे परिवार गित्तै बी कुतै ना कुतै आश्वासित कीता जाना चाहिदा कि इ'नेंगी मुआवजा जां फ्ही इं'दी जेह्ड़ी माली मदद ऐ, ओह् जरूर कीती जा। हुनै तोड़ी तक तुस मिगी इजाजत देओ, बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जांदे जांदे इक बारी परतियै एह् दक्ख ऐ जेह्ड़ी, ओह् जरूर दिक्खो। लेकिन एह् समझाओ कन्नै ना, ओह् नंबर ते है थुआढ़े। हां। इं'दे एसएसओ साहब ने करा।